सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथी मगहिया खबर में सुनथी देश दुनिया के खबर। छठ महाव्रत के आज निहाय खाए है लोग खतन प्रसादी। राष्ट्रपति भवन में राष्ट्रपति महामहिम रामनाथ कोविंद देश के 73 आदमी के पद्म पुरस्कार से कल का सम्मानित। संसद के शीतकालीन सत्र 29 नवंबर से 23 दिसंबर तक चल सका है। सूर्य नगरी देव में 2 लाख से बेसी छठ व्रती पहुंच चुकलन है। यहाँ पर 5 लाख से बेसी श्रद्धालु के पहुंचे के उम्मीद जतावल जा रहा है। 11 नवंबर से सुधा दूध के दाम 2 रुपया से लेके 4 रुपया तक बढ़ावा जा सका है। भोपाल के हमीदिया के अस्पताल में लगल आग, एगो स्ट्रेचर पर 8-8 गो लइकन के दूसरा जगह शिफ्ट कैल गए, मचल अफरा तफरी। जहानाबाद के सीआरपीएफ जवान रितेश रंजन सुकामा के सीआरपीएफ कैंप में अंधाधुंध गोली चला देलक, जकरा में 4 गो सीआरपीएफ जवान के मौत हो गई, तब 3 गो जवान बुरी तरह से घायल हो गए। अंतरिक्ष में चहलकदमी करे वाली पहला महिला बनलन चीन के वांग याफिंग। फ्रांस के कांस शहर में एगो हमलावर पुलिस के घोंपल चाकू। अबू धाबी में गैर मुसलमान के शादी और बच्चा गोदी लेवे के अनुमति भेटा गलक। फ्रांसीसी पत्रिका मीडिया पार्ट में राफेल सौदा में भ्रष्टाचार के दावा करल गए है। कहल गए है कि बिचौलिया सभे के फर्जी तरीका से 65 करोड़ रुपया के भुगतान कैल गए। गया शहर के 24 गो घाट पर साफ सफाई के व्यवस्था एकदम से दुरुस्त कर देवल गए। मेयर, डिप्टी मेयर के साथे नगर आयुक्त सभे घाट के कैलन निरीक्षण। टनकुप्पा बरतारा गोलीकांड मामला में 70 हमलावर के पहचान में जुटल है पुलिस। 19 को धारा के तहत मुकदमा दर्ज कैल गेल है। ई बच्छर कैल जा सका है बोधगया में बौद्ध महोत्सव। जनवरी से शुरू कैल जाए गया से बैंकॉक तक के विमान सेवा। और अब कुछ खेल के समाचार। गलगल पर जोलहा बलबल T20 विश्व कप के अंतिम मैच में भारत नामीबिया के हरैलक और अपने T20 विश्व कप से बाहर हो गया। मुश्ताक अली T20 में छत्तीसगढ़ मुंबई के 1 रन से हरा दिलक, तब झारखंड हरियाणा के और मध्य प्रदेश बिहार के हरौलक। ऑस्ट्रेलियाई क्रिकेट टीम 24 बच्छर बाद पाकिस्तान में क्रिकेट खेले ले तैयार हो गए है। अबू धाबी में T10 league 10 नवंबर से शुरू कल जाए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम पलटनिया ले लहर है, धीरे धीरे ठंड बढ़ रहा है। ठंड से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह होना पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन। जब उम्र 18 बच्छर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।